जय जोहार संगवारी हो। अगर आप मन 15,000 के रेंज में एक बढ़िया और बेहतरीन फोन खरीदना चाहत हो, तो आज मैं आप मन ला बताने वाला हूँ रियलमी के एक एकदम झकास मॉडल। तो फाइनली रियलमी वाला मन ला ये ज्ञान आ गे कि भैया ऐसे अलवा जलवा फीचर्स देहे में कछु नहीं, ओकरे बर ये मॉडल जो कि है रियलमी के 12X, एला लॉन्च कर चुके हैं। तो एक एक करके एकर फीचर्स के बारे में जानबो कि का है एकर फीचर्स, ओकर बारे में आप मन ला डिटेल में बताहूँ, कुछ पॉइंट वाइज बताहूँ। तो अगर आप मन 15,000 के रेंज में कोई एकदम बढ़िया सा फोन लेना चाहत हो और एकर फीचर्स के बारे में जानना चाहत हो, तो डिटेल के साथ ये वीडियो ला आप मन देखो। तो फीचर्स के बारे में पहले हमन बात कर लेथन एकर प्रोसेसर के बारे में। तो प्रोसेसर में दिए हुए मीडियाटेक डायमेंसिटी के 6100 प्लस के फीचर्स दिए, साथ में 2.2 के ऑक्टा कोर दिए। तो भाई फीचर ये मतलब प्राइस रेंज में प्रोसेसर तो काफी अच्छा है, एला अपन गेमिंग में भी यूज कर सकते। ओखर बाद बात करथन एकर डिस्प्ले के बारे में। तो डिस्प्ले हवय एकर 120 हर्ट्ज के डिस्प्ले हवय, जो कि काफी अच्छा है ये प्राइस रेंज में। तो भाई वाकई बहुत अच्छा हवय। साथ ही फुल एचडी प्लस के डिस्प्ले, जेकर से आप मन ला वीडियो क्वालिटी भी अच्छा मिल जाही। एक अउ खास बात एमा हवय जो कि 15,000 के रेंज में बहुत अच्छा माने जाथे, वो हरे एकर डिस्प्ले के नीट्स। 950 नीट के एकर डिस्प्ले, एकर से का होही, आप मन ला बढ़िया ब्राइटनेस के साथ क्वालिटी मिलही। चाहे आप मन घर के अंदर में रहो या फिर बाहर में रहो, आप मन ला बराबर दिखही, प्रॉपर दिखही। बैटरी के बारे में बात कर लेथन तो बैटरी भाई आजकल तो सरकारी हो गया हवय, 5000 एमएएच बैटरी हर फोन में आना, तो एमा भी आप मन ला 5000 एमएएच की बैटरी देखे बर मिल जाही। बैटरी के साथ साथ और कुछ पॉइंट्स हवय जेमन ला मैं बता देता हूँ। बैटरी के साथ साथ एमा चार्जिंग के भी बात कर लेथन। चार्जिंग एमा मिलही आपको भाई 45 वाट के सुपर वूक चार्जर मिलही, जो कि 1 से लेकर 50% ला सिर्फ आधा घंटा में 50% चार्ज करके दिही 45 वाट के सुपर वूक चार्जर के साथ। एमा कौन कौन से वेरिएंट मिलही, कौन कौन, कतना जीबी रैम मिलही, कतना जीबी इंटरनल मिलही, ओकर बारे में बात कर लेथन। तो ये फोन रियलमी 12X में आप मन ला तीन वेरिएंट देखे बर मिल जाही। आप मन देख सकते हो तीनों वेरिएंट मोर पास में हवय। वो हरे 4 जीबी रैम। अगर आप मन 4 जीबी रैम लहू तो 4 प्लस 4, 4 एक्सटेंडेड रैम हवय, 4 प्लस 4, 8 जीबी रैम 128 जीबी के मिल जाही। वहीं आप मन अगर 6 जीबी रैम सेलेक्ट करहू तो 6 प्लस 6 जीबी रैम मतलब 12 जीबी रैम और 128 जीबी के इंटरनल के साथ आप मन ला मिल जाही। एमा एक अउ मॉडल हवय जो कि काफी अच्छा है, 15,000 के रेंज में, वो हरे 8 जीबी रैम। तो सबसे कम रेंज में 8 प्लस 8, 16 जीबी के रैम मिलही और साथ में 128 जीबी के इंटरनल आप मन ला मिल जाही। अब बात कर लेथन कैमरा के बारे में। तो कैमरा एमा आप मन ला मिलही 50 मेगापिक्सल के कैमरा मिलही, जो कि एआई बेस्ड है। एआई बेस्ड है कहे के मतलब ये है कि एमा बहुत सारे गेस्चर भी मिलही, जो आगे चल के मैं आप मन ला नेक्स्ट डेमो के साथ आप मन ला बताहूँ। तो कैमरा क्वालिटी भाई नो डाउट बहुत अच्छा हवय। अगर कैमरा में जाना चाहो तो ये मॉडल आप मन सिलेक्ट कर सकते हो। एकर साथ में ये फोन में आप मन ला मिल जाही डुअल स्टीरियो स्पीकर मिल जाही, जेकर से आप मन ला साउंड क्वालिटी बहुत ही अच्छा मिलने वाला है, काबर कि दोनों साइड स्पीकर है। अगर आप मन मूवी देखत हो या फिर अच्छा कोई वीडियो देखत हो या फिर गाना भी सुनत हो तो साउंड क्वालिटी बहुत अच्छा होने वाला है, काबर कि सबसे कम प्राइस में आप मन ला बढ़िया डुअल स्टीरियो स्पीकर मिल जात हवे। रियलमी आजकल डिजाइन के बारे में काफी अच्छा ध्यान देत हवय, काबर एकर डिजाइन भी देखू आप मन, ये वाला जो हवय सर्कल देखू तो वॉच टाइप में है सर्कल, तो वॉच डिजाइन में है जो कि काफी ट्रेंड में चलत हे, काफी ट्रेंडी डिजाइन हरे। तो ये लुक और ये कैमरा के डिजाइन भी अभी लोगन मन ला बहुत पसंद आत हवे। एकर कलर के बारे में बात कर लेथन तो फोन यह दो कलर में आत हवे, एक आपका ट्विलाइट पर्पल में आत हवे, एक तो वुडन ग्रीन में आत हे, दोनों कलर दिखाथे। ये जो है ये आपका वुडन ग्रीन कलर में हवय और ये जो है वो हालांकि व्हाइट टाइप में दिखाथे मगर ये हरे ट्विलाइट पर्पल हरे। आप मन ला जो भी कलर पसंद है आप मन चूज कर सकते। एकर साथ एक अउ बहुत खास बात ये हरे कि भैया ये फोन में आप मन ला तीन स्लॉट देखे बर मिलही, दो सिम कार्ड और एक मेमोरी कार्ड के स्लॉट देखे बर मिलही। तो आप मन ला मतलब कॉम्प्रोमाइज करे बर नहीं लागे सिम और मेमोरी कार्ड ला लेके, तो तीन स्लॉट दिए हवय। अब ये पॉइंट तो पूरा होगे, खैर दो पॉइंट अउ बता देत हूँ। ये फोन में आप मन ला एआई गेस्चर्स मिलही। अब एआई गेस्चर्स ये हरे कि आप मन अपन मतलब ये जो हाथ है, हाथ के सहारे से ही फोन ला कुछ ऑपरेट कर सकत है, ऐसा कुछ क्लेम करत हवय ये मॉडल में। तो एआई गेस्चर्स भी मिल जाही। साथ में फोन IP54 के रेटिंग के साथ आथे, ये भी काफी अच्छा बेनिफिट मिलत है, खास करके ये प्राइस सेगमेंट में। तो अगर आप मन ये मॉडल ला खरीदना चाहत हो या फिर कम से कम रेट में खरीदना चाहत हो तो आप मन मोर से संपर्क कर सकते हो, मोला व्हाट्सएप भी कर सकते हो या फिर मैसेज भी कर सकते हो। आप मन ला कैसे कम से कम रेट में मिलही ओला मैं बता दूँ। साथ में ये आप मन देख सकते हो यहाँ पे एकर का का प्राइस है तीनों वेरिएंट के, ओमन ला मैं डाल देता हूँ। तो अपन हिसाब से अपन सेगमेंट ला सिलेक्ट कर सकते हो। वीडियो कैसे लगिस ओला कमेंट करके जरूर बताहू, और साथ में मोला सपोर्ट करहू नीचे सब्सक्राइब बटन ला दबा के, और ये वीडियो ला अपन संगवारी मन संग शेयर करके। तो बहुत बहुत धन्यवाद आप मन के। जय।